संगवारी, देखा जबरदस्त एकदम कलाकारी, पूरा बांस के, छील के, मतलब अलग-अलग पूरा मतलब प्रकृति के सामान से बनाया गया है। देख सकत हो कितना सुंदर लगत हे। तो जय जोहार संगवारी, संगवारी फिर से हमन आ गे सेक्टर 4। तो सेक्टर 4 में देख सकत हो संगवारी, बांसे बांस के बने हे अउ लगथे आदिवासी वाला लुक लगत हे ए मेरा के। तो चलो अंदर चलथन अउ अंदर में का का बनाए तेला दिखाथन। तो बाहर ले तो दिखत हमन ला कि आदिवासी लुक में बने हुए अइसे, तो अंदर में का बने तेला दिखाथन। तो वीडियो में बने रहा आप मन। तो चलथन संगवारी, सब आना जाना सबके लगे हे अउ देख सकत हो पूरा बांसे बांस के सजा हे। चलो चलथन, हमन ओ पार ले ए पार आ गेन, देख सकत हे। अउ देखो पूरा बांसे बांस के बना हे, एकदम डिजाइन ला देखा हे दे, चित्रकला ला देख सकत हे, पूरा बांसे बांस के एकदम ओरिजिनल बांस के भाई, डुप्लीकेट नहीं। देख सकत हे, तो अलग-अलग सब डिजाइनर मन आए हे अउ सब एकदम बने बने के गहूं संगवारी, गहूं एकदम ओरिजिनल गहूं बना हे। तो अइसन कलाकृति हे ओरिजिनल चीज के, देख सकत हो इतना सुंदर डिजाइन में एकदम कैरेज पंडाल सजे हे। तो देखा संगवारी, अंदर में जबरदस्त आप मन दिखाथन। तो देखा हो अभी प्रवेश द्वार में वीआईपी पास से कहा थे, मेरे कितना रुपये लेवत दिखाथन पूछथन। संगवारी हो, मेरा हो तो देख सकत हो वीआईपी पास से 80 रुपया। तो दीदी बतावत 80 रुपया, तो 80 रुपया दो तब अंदर जाबे मिलने। अउ जनरल वाला मन के तो 10-20 रुपया, तो ओती काती जाथन देखथन, आप बताबो अउ कस्टमर जाथन तेला दिखाबो। अरे हो पूरा, तो संगवारी पूरा ओरिजिनल चीज के बनाए गए, देख सकत हे। पान पत्ता के देख सकत हो हाथ ला बनाए हे। तो अइसन कलाकृति अउ ओरिजिनल चीज के बने हे पूरा, जितना भी चीज बने सब ओरिजिनल लगत हे पूरा। ओरिजिनल सामान के पूरा बनाए गए हे। अउ चलो अंदर चलथन हमन। ये मेरा ले हे एंट्री। तो कटवा दे वीआईपी पास। देखथन आप मन दिखाथन तको, चलो अंदर में। ये तो दरवाजा खुला थे, अंदर को तो जाबो, पूरा बांस बांस को पूरा डिजाइन के हर जगह बांस बांस, मतलब पूरा प्रकृति के धरोहर ला दिखाथे, मतलब प्रकृति के सामान से बना हे। अउ दिखाथन आप मन ला कइसन टाइप के हे। संगवारी, देखा जबरदस्त एकदम कलाकारी, पूरा बांस के, छील के, मतलब अलग-अलग पूरा मतलब प्रकृति के सामान से बनाया गया है। देख सकत हो कितना सुंदर लगत हे, मन ला मोह ली, आप मन ला देख सकत हो, देख के बहुत ही जबरदस्त लगत हे। मैं दिखा शुरू करता हूँ संगवारी, देख सकत हे। तो एकदम जबरदस्त डिजाइन हे, बहुत ही सुंदर लगत अंदर के, देख सकत हो नजारा हे, अंदर के नजारा देख सकत हो, बहुत ही जबरदस्त। संगवारी हो, नार बिहार के देख सकत हे दे, पुतला बना हे नार बिहार के, देख सकत हे दे। तो अइसन अलग-अलग कलाकारी करे गए यहाँ, सबो कलाकारी एकदम तारीफ के लायक हे। सबो तरफ एकदम झांकी दिखाए, मतलब यहाँ के कलाकारी ला दिखान कइसन टाइप के बने हे, अउ अंदर ले चलथन, अंदर में कइसन टाइप के का हे, वो दिखाथन डिजाइन में, अंदर के गणेश जी के दर्शन कराथन। पूरा ओरिजिनल पत्ता के, पान पत्ता के देख सकत हो पूरा बने हे। दिखत हे ये संगवारी पूरा, पूरा वो पत्ता हे पूरा, ये भी पूरा ओरिजिनल पत्ता हे। ओरिजिनल चीज के यहाँ एकदम जबरदस्त डिजाइन करे गए हे। देखा हे दे। ये दे, वाह। देखा संगवारी झूमर टाइप के जबरदस्त एकदम मस्त हे। पूरा ओरिजिनल चीज के यहाँ सजाए गए हे। ये सीढ़ी है। अंदर के सामान ला अपन दिखाथन। कितना सुंदर अंदर, अंदर घुसे जाता है, अंदर भी वो एकदम कला एकदम जबरदस्त निकलते जाते। और कितना सुंदर आ रहा है, जबरदस्त लगा। बहुत ही जबरदस्त है। सुंदर सुंदर एकदम जबरदस्त झांकी है। तो संगवारी सुंदर सुंदर मस्त झांकी लगे, एकदम मस्त लगा है। पानी पानी के नवा नवा एकदम दिखाई देते हैं। जड़ में देख सकते हो, जड़ में चल के जा रहे थे। तो जड़ के अंदर आ गए थे, लगा थे संगवारी एकदम। पूरा देख सकते हैं एकदम। जड़ में एकदम अच्छा लगा थे। बहुत ही जबरदस्त डिजाइन है संगवारी हो। तो संगवारी हो, अपना दर्शन है, अपन यहाँ से गणेश जी के, राजा यहाँ पे भगवान है, बहुत सुंदर है। सजा के कलाकारी बहुत सुंदर करेंगे और दर्शन करा। डिजाइन करे गे हे। बहुत ही जबरदस्त लगत हे, बहुत प्यार से, सब प्यार से लगत हे एकदम। ओरिजिनल चीज के बनाए गे हे। अलग अलग देख सकत पूरा। तो अइसन कलाकारी संगवारी हो, देख के आप मन के दिल खुश हो जाही। हमन तो देखा था, बहुत ही अच्छा लगा था हमन ला। तो आप मन आवा, जल्दी आते रहो, जल्दी आ सकत हो ना, वीडियो ला देखा, वो आप मन दर्शन करा, इतना सुंदर बनाए गे हे। तो संगवारी हो, जैसे कि हमन घुसरे, अब उसने वो निकला, हमन देखा ये दे, उसने उधर रास्ता बने मस्त, ये कोती सजावट एकदम मस्त लगे, ओरिजिनल पूरा सामान ओरिजिनल उपयोग करे गे सजाए बर। बहुत ही सुंदर। ये तो खोखमा फूल के हरा संगवारी पूरा ओरिजिनल, ओरिजिनल सामान के सजाए गे बहुत सुंदर। तो संगवारी हो, इहू जगह म मेला ठेला लगे हे पूरा, झुलना उलना तको लगे हे। तो सबो कोती अभी दिखात हन, ये दे बड़े बड़े झुलना इहो लगे हे, दुकानदारी सब लगे हे, ठेला मेला, खिलौना उलौना, हर चीज सामान मिलत हे। तो यहाँ के हमन दर्शन कर लेन, आप मन दर्शन कराएन, तो आप मन ला कइसे लगिस जरूर बताहू। हमन ला तो बड़ सुग्घर लगिस हे, आप मन ला कइसे लगिस जरूर बताहू। राम राम, जय जोहार। रघुपति राघव राजा।